आज मैं हर आप मन बर लेके आए हौं उही ठेला वाला कांदा पोहा के रेसिपी। त कोन कोन संगवारी मन ला ठेला वाला पोहा बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। त जब भी हमन उही ठेला वाला कांदा पोहा ला घर म बनाथन, त हमन से वैसे तरीका से नइ बन पाए संगवारी हो, अउ हमन के पोहा म वो ठेला वाला स्वाद नइ आ पाए। त आज मैं हर आप मन ला उही ठेला वाला कांदा पोहा बनाए के सीक्रेट तरीका बताहूँ, जेला आप मन ये तरीका ले बनाहू ना, त आप मन के भी पोहा में ठेला वाला स्वाद आही, अउ आप मन के पोहा हर एकदम खिले खिले बन के तैयार होही। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो, अउ आज ठेला वाला कांदा पोहा के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त कांदा पोहा बनाए बर सबले पहले हमन कढ़ाई में डाल देबो 3 से 4 छोटे चम्मच के करीब तेल। त आप मन एमा कोई भी तेल के इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो 1 चम्मच के करीब सरसों के दाना, अउ एला बढ़िया से तड़के देबो। एकरे साथ म डाल देबो ये आलू के टुकड़ा। त इहाँ मैं हर आलू ला बढ़िया से धो के इसे छील लेहे हौं, अउ एला आप मन कोई भी साइज में काट सकत हो संगवारी हो। पर मार्केट वाला जो पोहा रथे, ओमा ज्यादातर इसे लंबा लंबा ही आलू ला डाले जाथे संगवारी हो, अउ आलू डाले के वजह से ही एकर नाम कांदा पोहा पड़े हे। एकरे साथ में डाल देबो ये बारीक कटे प्याज, अउ एमन ला हल्का से भूंज लेबो। त जब तक आलू प्याज हर भुंजात हे, हमन आगे के तैयारी कर लेथन। त इहाँ मैं हर कांदा पोहा बनाए बर 2 कप के करीब चिवड़ा लेहे हौं संगवारी हो। त एत्ता चिवड़ा में तीन से चार झन बर पोहा बन के तैयार होही। त वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम ज्यादा रख सकत हव। त एला हमन ला बढ़िया से पानी ले एक ले दू बार धो लेना हे, जेकर ले एमा जत्ता भी सादा सादा पाउडर लगे रथे, ओहर अच्छा से निकल जाही संगवारी हो। त पोहा ला इसे बढ़िया से धोए के बाद अब हमन एमा डाल देबो थोड़े से स्वाद अनुसार नमक। एकरे साथ में डाल देबो 1 छोटे चम्मच के करीब शक्कर। त शक्कर डाले ले पोहा में काफी अच्छा स्वाद आथे संगवारी हो। अउ मार्केट वाला जो कांदा पोहा रथे, ओमा हल्का से शक्कर जरूर डलाए रथे। त आप मन एमा शक्कर डाल के देखो, आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज्यादा पसंद आही। एकरे साथ में डाल देबो आधा छोटे चम्मच के करीब हल्दी, अउ एमन ला बढ़िया से एमा मिला लेबो। त हल्दी नमक ला आप मन ला इही मा डालना हे संगवारी हो, बाद मा अउ हमन एमा हल्दी नमक नइ डालन। त जब आप मन मोर एक एक टिप्स ला फॉलो करहू ना, त आप मन से एकदम परफेक्ट पोहा हर बन के तैयार होही। अउ जे भी संगवारी मन ला आप मन खवाहू ना, ओमन तो एकर स्वाद ला चख के खुश हो जाही संगवारी हो, काबर कि उही ठेला वाला स्वाद आप मन घर म ही ला सकत हव। त पोहा ला इसे बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के रख देबो। एकरे साथ में आलू अउ प्याज ला भूंजत भी 1 से 2 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, एहर हल्का से भुंजा चुके हे। त जब आलू प्याज हल्का से भुंजा जाही, ओकर बाद आप मन ला इसे लंबा लंबा मिर्ची ला एमा डाल देना हे। त इहाँ मैं हर दू से तीन ठो मिर्ची के इस्तेमाल करे हौं संगवारी हो। आप मन तीखा ला अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। एकरे साथ में डाल देबो ये थोड़े से कड़ी पत्ता। त कड़ी पत्ता अउ मिर्ची ला आप मन ला थोड़े से बाद म ही डालना हे संगवारी हो। एकर ले मिर्ची अउ कड़ी पत्ता हर जले नइ, अउ साथे म एहर पोहा म एक अलग स्वाद दिही संगवारी हो। काबर कि कई बार हमन मिर्ची अउ कड़ी पत्ता ला पहिली डाल देथन, जेकर वजह से हमन के मिर्ची अउ कड़ी पत्ता ह जल के एकदम अलग कलर हो जाथे संगवारी हो, अउ ओकर स्वाद हर भी पोहा म नइ आए। त आप मन ला इसे गलती नइ करना हे, एला आप मन बाद म ही डालहू। एकरे साथ में जब सब चीज ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो ए फल्ली दाना। त इहाँ मैं हर 1 से 2 छोटे चम्मच फल्ली दाना के इस्तेमाल करे हौं। त फल्ली दाना जो हे, पोहा के जान हे संगवारी हो, त एला डाले बर तो आप मन मत भूलो। त एमन ला हमन आधा से 1 मिनट बर अउ बढ़िया से पके देबो। त जब सब चीज ह बढ़िया से भुंजा लिही, ओकर बाद ये स्टेज म अब हमन एमा डाल देबो पोहा ला, अउ एला बढ़िया से मिला लेबो। त एमा हमन ला अउ कुछ चीज डाले के जरूरत नइ हे संगवारी हो, काबर कि हमन पहिली ही पोहा म सब चीज ला डाल देहे रहेन। त जे भी संगवारी मन से पोहा ह एकदम परफेक्ट तरीका से नइ बनय, त ये तरीका ले आप मन बना के देखो संगवारी हो, आप मन ला भी एकर स्वाद हर बहुत ज्यादा पसंद आही। अउ एकर पहले भी मोर चैनल म बहुत सारा पोहा के रेसिपी अपलोड हे, जेला आप मन जरूर जाके देखो संगवारी हो। मैं हर एकदम अलग-अलग तरीका से पोहा ला बना के बताए हौं। अउ अगर आप मन ला टमाटर वाला पोहा बनाए के रेसिपी देखना हे, त आप मन ओकर रेसिपी भी मोर चैनल म जाके देख सकत हव। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, पोहा जो हे काफी अच्छा से पक चुके हे। हमन ला पोहा ला बहुत ज्यादा नइ पकाना हे संगवारी हो, नइ तो हमन के पोहा ह टाइट हो जाही। त अब हमन गैस बंद करके लास्ट में एमा ऊपर ले थोड़े से धनिया पत्ती डाल के एला बढ़िया से मिला लेबो। अउ अब हमन एला गरमा गरम प्लेट म परोस लेबो। त कोन कोन संगवारी मन ला एला देख के खाए के मन करत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ जे भी संगवारी मन के पोहा जलेबी फेवरेट हे, ओहू ला कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो, काबर के बहुत झन मन पोहा के साथ जलेबी भी खाना पसंद करथे। अउ अगर आप मन ला जलेबी के रेसिपी देखना होही, त ओकर रेसिपी भी मैं हर बना के बताए हों संगवारी हो। ओ भी 5 मिनट म आप मन जलेबी बना के तैयार कर सकत हव। अउ अब लास्ट म हमन एमा ऊपर ले थोड़े से नींबू के रस निचोड़ देबो, जेकर ले हमर पोहा म एकदम खट्टा नमकीन वाला स्वाद आही। त ये लो, हमर गरमा गरम कांदा पोहा बन के तैयार हे। बढ़िया खिले खिले बन के तैयार हो हे ना? त आप मन देख सकत हव, हमर पोहा ह एकदम मार्केट वाला मन जैसे लगत हे ना संगवारी हो। त कोन कोन ला एला देख के खाए के मन करत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त आप मन कांदा पोहा बनाए के मोर एक एक टिप्स ला फॉलो करा अउ एकदम परफेक्ट तरीका से कांदा पोहा ला बना के तैयार करा। त आप मन एमा थोड़े से प्याज अउ सेव मिक्सचर भी डाल के खा सकत हव, एकर ले एकर स्वाद हर बढ़ जाथे संगवारी हो। उम्मीद हे आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।